टुडे न्यूज में संवाददाता कुलदीप सिंह बंजारे, आप सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन सब जानत हो कि हमर भारत देश में कोरोना के कहर अभी जारी हे, जेकर चलते हुए लॉकडाउन अउ बढ़त हवय। अउ हमर भारत देश में और अन्य सभी राज्य में और छत्तीसगढ़ में नमक के कहर अभी काफ़ी बरसत हे, जेमा नमक के काफ़ी अफवाह भी उड़त हवय, जेकर चलते हुए किसान भाई, मजदूर मन ला और आम जनता मन ला काफ़ी समस्या के सामना करे ल पड़त हे। आप मन बताना चाहत हूँ कि नमक के अफवाह काबर उड़त हे और कैसे उड़त हे। हमर भारत देश में नमक के उत्पादन होथे, जेमा हिमाचल प्रदेश में स्थित एक मंडी हे, राजस्थान, तमिलनाडु व गुजरात, जेमा 90 प्रतिशत के भागीदारी होथे। गुजरात में 75 प्रतिशत के उत्पादन होथे, राजस्थान में 10 प्रतिशत के अउ तमिलनाडु में 11 प्रतिशत के उत्पादन होथे। जेमा पुलिस प्रशासन के साइड ला निरीक्षण करे गे हे व 200 दुकान में निरीक्षण करे गे हे, जेमा दुर्ग जिले के दो दुकान में सील करे गे हे व ओमा रेड मारे गे हे, जेमा ये पता चले हे कि अवैध रूप से नमक के काफ़ी संख्या व काफ़ी ओवर रेट में बेचे के मामला सामने आए हे। और शासन और पुलिस प्रशासन के साइड ला आप मन से यही एक निर्देश दे हे कि आप मन नमक के जो व्यापारी करथे, ओमन ला कम रेट में बेचे के आदेश दे हे, जेमा 10 रुपया प्रति पैकेट में बेचे के ओमन ह आदेश दे हे। छत्तीसगढ़ शासन के साइड ला यही निर्देश दे हे कि सरकार ह ये आदेश दे हे कि काफ़ी संख्या में राज्य में नमक के स्टॉक रखाए गे हे, जेमा लोगन ला समस्या जो पैदा होथे, ओकर निवारण हो सकथे। वह यही आदेश दे हे कि 10 रुपया प्रति पैकेट में नमक के बेचे के आदेश दे हे व्यापारी मन ला। तो आप मन से यही अनुरोध है कि आप मन सतर्क रहो, सावधान रहो और नमक के अफवाह से बचो। टुडे न्यूज 9 के माध्यम से आप मन ला ये कहना चाहते हैं कि अपन घर में रह करके मास्क के उपयोग करो, भोजन करे से पहले बार बार साबुन से हाथ धो। और अभी तक हमारे चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो टुडे न्यूज 9 चैनल ला सब्सक्राइब करो और साथ में लेटेस्ट अपडेट पाए बर बेल आइकन दबाए बर मत भूलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।